निर्दलीय प्रत्याशी के समर्थक मन कसिन कमर। रायगढ़ विधानसभा ले भाजपा पार्टी के संगीता छोड़ के निर्दलीय प्रत्याशी बने विजय अग्रवाल के समर्थक कार्यकर्ता मन अपन चेहता पूर्व में विधायक रह चुके विजय अग्रवाल ला विधानसभा म जीत देवाय के खातिर भरपूर प्रयास करत हें। निर्दलीय समर्थक मन अपन अपन सेक्टर क्षेत्र में कार्यालय खोल के विजय भैया ला सर्वाधिक वोट ले बटोरे बर गांव-गांव टोली बना के मतदाता मन ला रिझाए बर टेलीविजन छाप ला लेके आघू बढ़त नजर आवत हें। पूर्व विधायक रह चुके विजय अग्रवाल के विकास कार्य के लेखा जोखा ला मतदाता मन ला बताए जावत हे। चहुमुखी विकास करोइया विजय भैया के नेतृत्व में विधानसभा क्षेत्र में छोटे ले बड़खा योजना जैसे रायगढ़ ओवरब्रिज निर्माण, मेडिकल कॉलेज निर्माण, केलो परियोजना नहर निर्माण, मांड नदी छत्तीसगढ़ के सबसे बड़खा पुलिया सेतु निर्माण, गांव गली शहरी क्षेत्र में योजना प्रति विकास कार्य ला जनहित म अवगत कराए जात हे। विधायकी चुनई के कुछ दिन अब बचे हे, जिहां अजय अग्रवाल के नेतृत्व में सत्येंद्र सिंह ठाकुर, रामपुकार सिंह ठाकुर, पहल युवा समिति के कार्यकर्ता मन टेलीविजन छाप म भारी बहुमत देवाय खातिर कमर कस के मैदान में एकजुटता बना के सहयोग देवत हें। निर्दलीय प्रत्याशी अपन क्षेत्र के मतदाता मन ला टेलीविजन छाप में सार्वजनिक मतदान करके प्रचंड बहुमत देवाय के अगोरा करत हे। हमर चैनल ला सब्सक्राइब करव, लाइक करव, शेयर करव। छत्तीसगढ़ी 24 घंटा आप मन ला कैसे लागत हे, सुझाव देवा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।